दो शब्द। वाह, मोला नहीं आय, विषय है यार। पियर हरदी संग मा पियर लुगरा, पियर हरदी संग मा पियर लुगरा, सावर के पीढ़वा मंगाय, सावर के पीढ़वा मंगाय। बोलो काली मैया की जय। डूमर के सजाय, कि ये मोर दाई डारा डूमर के सजाय। हमारे दूल्हे राजा जो है पूरा श्रृंगार के साथ पहुंच चुके हैं, सफेद धोती, सफेद कलर के अपन पहन के बनियान ला। काबर अभी पूरा एला अभी हल्दी के साथ पूरा पीला हो जी, अभी पूरा कपड़ा है। पांच कुंवारे लड़के कहाँ हैं? आ रहा है। एक खपे। आ रहा है। तुमन तो दोनों कोई हो गए, दो हो गए। वो विकास मन ला धर के लान पे बजनिया मन ला। हाँ, मन कब काम है? सबसे पहली हल्दी चढ़ा दे संगवारी हो, पाँच की सात, पाँच रहिथे सात का? पाँच रहिथे नहीं, सात का दोनों रहिथे में। हाँ, तो पाँच कुंवारा लड़का जो है ना, सबसे पहली हल्दी चढ़ाथे। तो रज्जू भी पाँच कुंवारा लड़का चाहिए, तो एक कुंवारा लड़का तो ये दे। रज्जू, ये देख, झन ज्यादा कुंवारा लड़का। हाँ, ये दे। और एक झन वो जी ना, आल बरस वाले का। बालक में कुंवारा नहीं आया। एमे कुंवारा नहीं आया, बालक में आ जाथे का। हल्दी तैयार हो तभी लगाए हो। कोई नचैया नहीं है, वो तुमन जाते फुल नाचे रहते हो अभी। तो नाचे चला नहीं आए भाई, काला ना। हमर समय में नहीं नाचे, तब डोकरी ढाकनी में नाचबो, तेल कौन देखी? अरे सब वो देखी। आजकल मोटियारी मोटियारी में कहूँ देखथे? तो एला कौन मन पीसथे, मतलब ढेढ़िन मन तो पीसथे का? तो मैं तुम्हारा पीसते नहीं देखे हूँ। मिक्सी मार दो, तइसे लगथे मोला तो। मड़वा सजाए के भी काम चालू हो चुके हैं। पेट ला दबा रे। ओए। हाँ, ठीक। ओ बेटा, काना बेटा। ए काना बेटा, तोर उमर नहीं हो बेटा, अभी नानचिक हस। हट ना जी। संगवारी हो, सबके शादी के व्लॉग बनात बनात कब मोर शादी के दिन आगे, मोला पता नहीं चलिस हे। और आज फाइनली देखत हो, हरदी लगत मोर में, है ना? नाने नाने रे दाई के कोरा में, बड़े दाई के कोरा में। मामा के ना ढेढ़ापन से 50 रुपये माइनस, खाली चाय पियत पियत सब ला ऑर्डर बस देत रथे। देखत हन जी, 9 बजे, 6 बजे जात हो दाढ़ी बनाए, ते 12-1 बजे आत हो। मैं नहीं गया हूँ भैया। हम नाम लेना नहीं चाहते। पंकज भैया, अब मड़वा में जो है रंग बिरंग के हे डाले के चालू हो चुके हैं। पहली पीला कलर के, ओकर बाद अब लाल कलर के, और एक कलर के हुए नीला कलर के। पूरा जो है खाना डिपार्टमेंट मन बिजी है। का सब्जी बनत बड़ी माँ? पूरा अपन जो है यहाँ पे चिकन बनत देख सकते हो, लाल चिकन बनत है। अभी ये तो मसाला है ना वो। तो संगवारी हो, मोन्टू के साथ एक, हमर बजनिया पार्टी के साथ एक इंटरव्यू करना है, काबर कि बहुत डिमांड में है अभी ये मन चंगोरी में। तब मोन्टू, तुम्हार बाजा पार्टी का नाम है? जय परमहंस बाबा बाजा पार्टी। तो कितना समय हो गए तुम्हारा बाजा पार्टी खोले हुए? हमन ला अभी लगभग होत हे, हमन ला 1.5 साल होत हे। और अभी तक के के शादी निपटा डरे? हमन अभी तक, अभी ने सीजन में चार हो गए, पाँच हो गए हैं। अगले सीजन में हमन पाँच सीजन अउ मारे। मतलब अभी अब पाँच ऑर्डर है, पाँच ऑर्डर मतलब बुक हो चुके हैं। पूरा चंगोरी में है कि बाहर में है? बाहर में भी है, चंगोरी में भी है। ऐसे का? तो कितना चलत रेट तुहर मन के अभी? 3 दिन के शादी है तो कितना लेते? 15 लेथन। और पौवा के भी डिमांड रथे कथे तुहर मन के? भाई। सादा शरबत आदमी का है। स्प्राइट ला देना है बस समय में। बस। मंगरोहन परघायल जाथे, मंगरोहन परघही, तब उही मंगरोहन ल लही नहीं, अउ पीढ़ा लही त उही में बैठ के नानोनी वो तेल हल्दी चघाथे। ते मंगरोहन काला कथे? मंगरोहन एक पिल्ली बनाए जाथे, उमर लकड़ी। अच्छा, सुबह कन जब 10 घंटा बनाओ ठीक है। अच्छा, उही परघा के ला के, हाँ, धीरे आदमी लोग ले जाके बैठा के तेल हल्दी चढ़ी। तेल हल्दी चढ़ी ना। हाँ। अभी जावत तेला का कथे हो? घेरी बेरी, घेरी बेरी जात हो। चिकट गा। चिकट लाए बर जात हो। लाए बर। बहुत परघाय लगथे।